राम राम सा, शर्मिला मारवाड़ी रसोई चैनल में आपणो भळे एक बार स्वागत है। आज मैं थाने इण वीडियो में ने बथुआ रा पराठा बणावणो तरीको बताऊं, जिण में ने पहला पहला बथुओ लियो, बथुआ ने कूट ने साफ करियो, पछे उबाळ ने मैं फरको बणा दियो ते हाथ हूँ पाणी निचोड़ अने इने हाथ हूँ फरको कर दियो। उण बाद में ने धणा, हरी मिर्चा बोटियोड़ी, कांदा बोटियोड़ा, आलू उबळियोड़ा लिया। हेंगू पहला आटो ले ने आटा रे में ने उबाळियोड़ो, निचोड़ियोड़ो बथुओ मेकां। उण में हरी मिर्चा अने थोड़ा धणा, हींग, जीरो। ने में ने आलू रो मसालो है, जिको कि इण में ने पराठा करां जणा बारा, तो पहला आलू रे में ने धणा, मिर्चा, कांदा बोटियोड़ा, थोड़ी सी हींग ने जीरो, और मसालो अलग बणे। नूण, हल्दी, थोड़ी सी राती मिर्च। यूं इण आलू रा मसाला में ने थोड़ी राती मिर्च अने थोड़ो नूण। ओ तो मसालो है, अने ओ जिको आटा रो में ने बथुआ रो ने कन आटो भिंजवणो है। ओ आटो भिंजोयो, इण आटा रे में ने इनो लोयो बणायो। अब इण लोया ने ई तरह कर दे। करनो मसालो बणायो जिको आलू रो, इण में भर दो इने। हाथ हूँ करना पड़ेला। क्योंकि मसालो भरियो है, नहीं तो मसालो निकल जाता। वो पूरो हो गया। अब इने यूं हथाली माथे ले लियो। हथाली माथे लेने पाड़े तवो ऊनो हुयो ना, इण माथे वो कर दियो। तवा माथे। लो सा, ओ हिक गयो। थे भी बणाइजो, बणाने बताइजो केड़ो लाग्यो। लाइक, शेयर अन घंटी वालो बटन जरूर दबाइजो। ज्यादा से ज्यादा शेयर करजो। देखो सा, कितो अच्छो बणियो। ये देखो, दिखे? थे भी बणाइजो, बणाने बताइजो केड़ा लाग्यो। और कमेंट में जरूर बताइजो। बथुआ रो पराठो। ए लो सा।